राम, राम, राम। बहुत जाडा लागे सै। स्याल भी बेरा ना ठा के कित धर दिया मेरा, कितना धर दिया। ओहो। राम जी महाराज। माँ, ठीक सै के? हाँ बेटा, ठीक सूं। किमी सेवा पाणी किसी करें तेरी? बेटा, ठीक हो रही सै मेरी सेवा। वो बैठी सूं, लत्ता ओढ़ी, तन्ने दिखता होगा ना। हाँ। हाँ, मेरी चादर बेरा ना कित धर दी बेटा। तो भागवान, माँ ने किमी स्याल स्यूल ल्या दे यार, ओढ़ण ने, जाडे का टेम सै। ले आई जी। इस बूढ़ी ने तो इसा स्याल उढ़ाऊंगी मैं, ये याद ही रखेगी। घणी छेछल करे बेटा का आगे। बेटा, खांसी आगे के कर ली। मैं नू कहूँ थी, माँ का स्याल मैंने धो दिया, मैला हो रहा था, फिर नू अच्छा कोनी लागे ना, माँ मैले कपड़े ओढ़े पहरे। छोड़ ल्या देंदी, जाडा है। माँ ने कित जाडा लागे है, जवान पड़ी है माँ। क्यों है माँ? हाँ। ले। ना बेटा, यो लत्ता सै ना मेरा स्याल जिसा ए सै बेटा, मैं दुबकी बैठी सूं इसमें, मत ना तंग कर बहू ने। तंग के हो था माँ? किमी सेवा बाड़ी करया करे बूढ़े ठेरे की। आपने कमी लागे के, हैं? रात ने सोवे जब भी पैर दबाऊं हूँ, इतनी बढ़िया रोटी मिलण लाग रही माँ ने, फिर भी थम इसी इसी बात बोलो। हाँ बेटा, सेवा करे है, पाँ दबावे सै मेरे, सुथरे दबावे सै बेटा। पाँ पाँ कोनी, तेरी घेटी भी दबाऊंगी। माँ, तन्ने तो कोई गंगा में जौ बोहड़े थे, जो इतनी बढ़िया बहू मिली, तेरी सेवा करे है। हाँ बेटा, सही कहवे है, गंगा जी में जौ सुथरे बोहरया के हैं, मेरी सेवा मेरी बहू कर रही है। इसी भगवान सब बुढ़िया की होवे अर इसी बहू सबकै आवे बेटा। ठीक सै तो भाई माँ, मैं तो खेत में जा आऊँ हूँ, बतलाओ थामी सासू बहू। जा आओ बेटा। घणी चिंता ना करया करो माँ की, मैं रही जब। बुढ़ी, हैं? के कहो थी? के कहो थी? ना बेटा। छेछल कोनी आवे है बेटा का आगे? ना बेटा। तू के चाहवे है? तेरी चौधर चाले के उरे? समझ गई? ए बेटी, मन्ने कुछ ना कहिए। क्यों? ए, मैं तेरी बड़ाई करूँ सूं ए बेटी। नू है के बड़ाई? कितने सुना दी तेरे बेटा ने मेरे ते? मेरी बात सुन। लिया है बे। जे ना मेरी नहीं मानेगी तो देख लिए। इब नू ना पड़ी रह, मेरे पैर दबा ले। ताकत वाली। ए बेटी। हैं, ए बेटी, खा खा के झोटा सी हो रही। ए। गाँव दबा ले। नहीं समझ में आवे। आई बेटी, दबान लाग रही है। आ जा तू, हैं? चैन होना चाहिए मेरे तो। मैं खुआऊंगी तन्ने रोट बना बना के ने, पड़ गई उरे झोटा। नौसा के मारूंगी। ढंग ते दबा ले मेरे पैर ने, चैन कोनी होया। यो भी दबा। हे भगवान, इस बुढ़ी का ना मुझे गए ना। ए बेटी ना। बस करनी। ए मेरा हाथ पूरा घर मसोड़ करके बैठी। मर क्यों ना जाती तू? हैं? हाय, मर क्यों ना जाती? हैं? के होया है हरी भाई? माँ के लिए यो काम। दीवा तना धीरा रहा तो किसी सेवा करे थी, टिब्बा ठा रखा इसने तो। के इलाज हो? इससे का ऑपरेशन हो गया ना, इससे ना तोड़ूंगी मैं। निरा खर्चा कर दे तू। ए, मत करो। बिना बोले अपने मुंह तो बोले। और खड़ी हो ले, वो पोछा पड़ा ना, वो मार ले जाके ना। खड़ी हो, खड़ी हो। भगवान, कितने नाटक करे सै। ए बेटी। खड़ी हो ले। बेटी, बेटी ना बोल ले, सारा काम पड़ा सै। पैरी में। पैर। डिग ले आगे ने, कोई बोले। बुढ़िया, ये के करन लाग रही? ढंग ते तो मार ले पोछा। बेटी, मारन लाग रही सूं, और मार दूंगी, रोला मत ना करे बेटा। अच्छा, एक पोछा का ही काम है के, और किमे काम कोनी? ले बेटा। खाते हो तो चाहिए सब किमे, रोटियां के साथ सलाद भी चाहिए, दूध भी चाहिए, उसने काम भी करा कर। देख, ए ढंग तै मार रही हूँ, इब तई नहीं उतरया है यो, देख। बेटी, यो बेटा फूट रहा है उरे तै। मन्ने बताओ ना, के हो रहा, के नहीं हो रहा। सफाई ढंग तो होनी चाहिए। तन्नै नू कोनी बेरा, मन्नै सफाई पसंद सै, गंदगी कती नहीं होणी चाहिए घर में। हाँ, गंदगी तो तू सै, के बतावै है मन्नै, दिखण लाग रही सै। बुढ़िया, के बड़बड़ावै है, काम में ध्यान दे ले ना। बेटी, मारण तो लाग रही सूं, मेरी उम्र भी देख ले, मेरी उम्र के रह रही सै, ये तो माड़ी बहुत भी शरमा ले बेटी। देख राखी सै उम्र, इतना खा जा है तू, जब ना दिखे तन्नै, मन्नै सिद्ध भी गायो। बेटी, ठीक सै, तेरे भी बेटा सै, तू भी देख लिए तेरी उम्र नै। मैं नू कहूँ, मन्नै ना अपणा इस गंदा मुंह तै ना बेटी ना कहवै, समझ गई? आंख भी काढै सै। ठीक सै। बाहर नै काढ ल्याऊंगी ये आंख। काम कर ले। देख बेटी, पोचा मन्नै मार दिया, मन्नै लाग रही सै भूख, मेरे पेट में दर्द हो गया, मन्नै दो रोटी दे दे। देऊं टीकड़े खाण खातर तन्नै, काम करया कोनी जा, पहला भूख लागी इसनै। हे राम। साइड दे, देऊं सूं। दे दे, रोटी दे दे। अरे या बाल्टी धरी बेटी, मारै है तो मन्नै दाऊआ मार दे, मैं तो मर जाऊंगी बेटी, मन्नै लाग रही सै भूख। एक वो देणी पड़ेगी रोटी। हे भगवान, तू देखण लाग रह्या सै ना, जिसा या मेरी गैल कर रही सै ना, इसकी औलाद इस तै भी भुंडा करिए। ले, जब नू कह देगी, "बेटी रोटी दे दे, भूख लाग रही सै।" तन्नै तो इसी रोटी खुआऊंगी, जानवर भी ना खाते होंगे इसी तो। रोटी। मैं तो कहूँ, जल्दी रांध कट जाए इसकी, खा तू रोटी। ले। जीना हराम कर राख्या बुढ़िया नै। ये काम धंधा करना नहीं है, नहीं तो बीमारियां पे पीछे लाग गए इसके। मैं कराऊंगी इसका भोजन, खाओगे ना सूखे रोट मेरा पटका। एक तो खड़ी हो, खड़ी हो, इस पे तै खड़ी हो। किसनै कही ऊपर बैठण की? हैं? बेटी। बोल ले ना मेरे आगे। पकड़, खा रोटी, नीचे बैठ जा। आए बेटी, बर्तन कोनी है, आए मन्नै ठेकरा में रोटी देगी? कोन्या बर्तन, तेरे नाम के खत्म हो गए। और शुक्र कर, तन्नै दो टूक मिले हैं, ना तो ये भी ना मिलेंगे। खा ले आराम तै। मैं नू कहूँ खा ले इन्नै। फिर बैठ के नू लगाओगी छोरे कै आगे अपणे। रोटी कोन दी मेरे तै बहू नै। अच्छी भली रोटी खा जा है और उसकै आगे ना कर देगी। सारी समझूं सूं मैं तेरी चाल। नू ना देखे, ठीक, इतनी बढ़िया रोटी सेक के दे राखी है। बेटा, मैं छिक ली बस, दो टुक्का मैं छिक ली। ये सारी खा ले, काम करना है। एक काम करया नहीं, भूख लागी जाए पहला, सारी खा ले। अब फिर कपड़े तो भी धोणे हैं वे। बस बेटी, मैं तो नहीं छक्या। वो मानने कोनी, मानने कोनी, वो कोनी माने। शुक्र कर इस खाट पे लागी है, तेरे लागती ना सिर में। देख लिए, बेरा पाट जाता तन्नै। सांस ना काढे, बाहर नै जानी नहीं चाहिए आवाज। ना घेटी दबा के उरे मार दूंगी जान तै। बहुत हो लिया तेरा। क्यूकर खाऊं, नरी मिर्च दूसरे की सा। मैं के कहूँ सूं, खा ले, तेरे खातर दूध घी लेके आऊं के इब? खाई ना, खा, खा ले ने। खा मन्नै के, हैं? रोवे ना उरे, रोवे ना। तू ना, तू। ली। ली। हाँ। या तो गई। इसको तो फिर तो जी पा आ गया। बढ़िया समझ गई। छुपा दो इन्हें। बेरा ही कोनी पड़ेगा किसे नै के होया सै। या क्यों हुई? जै इन्हें बेरा पाटेगा, तो ये तो मन्नै जान तै ही मार देंगे। पुलिस में पकड़ा देंगे, के करूं? या तो गई। कोई इलाज कोनी मेरे धोरै। भगवान, यो के कर दिया? ले भाई, आज तो इसा जी करै है, मेरी माँ नै तीरथ करा के ल्याऊंगा किते। माँ के के हो गया? माँ झाड़ू काढै थी ना, अटैक आ गया। माँ तो कोनी रही। माँ ए, ए माँ, माँ किमे बोले। ए भाई, किधर चली गई है तू? बाळा, नू ना करै, खुद नै संभाल। तू जा भीतर, माँ नै मैं संभालूंगा। खड़ी हो। माँ मरी कोनी, मारी है। कदे न कदे टेम इसका भी आवैगा, औलाद इसकै भी है। बाबू। हाँ बेटा। आजा, बैठ जा। ठीक सै के बाबू? हाँ, ठीक सूं। तू ठीक सै बेटा? हाँ, मैं ठीक सूं बाबू। तन्नै एक बात बताऊंगा। हाँ बाबू, बता। जिक्र ना करिए, राज राखणा है यो। किसे आगे जिक्र कोनी करूँ बाबू, तेरे सर की कसम। ठीक है, या बात थी तो। कोई बात कोनी बाबू, इब तेरा बेटा जीवै है, तू टेंशन ना ले। मैं सारे फर्ज निभाऊंगा, सारे कर्ज तारूंगा, सारे फर्ज निभाऊंगा बाबू। तू चिंता ना करै बाबू, ठाठ तै रह, ये मेरो काम सै। ठीक है बेटा। ठीक सै बाबू। मेरे बहू बेटे बहुत अच्छे सै। मैं तो नू कहूँ, इसे बहू बेटा ना सब नै मिलै। मन्नै लागै, मन्नै अच्छे कर्म करे थे, जब वे इसे बढ़िया मिले हैं दोनों जने मन्नै तो। हे भगवान, इन्हां नू ए राखिए। ले भाई, तेरा भी टेम आ गया, तन्नै तेरा जादू दिखाणा बहुत दिन हो गए। चल, पेरियां नै दे दे, ले जाके। देखी, तू नू कह थी अक या साड़ी सुथरी ना लागेगी। पड़ोस आली काकी भी कह थी, अक घणी सुथरी लागे, मेरी बहू तै भी ल्या दिए। साड़ी सुथरी जद यो सटोल ल्याई है। ये कही नहीं थी मैं, अक इसा ए रंग का लइए। कमाल की बात होगी, मतलब गर्मियां में तो पहरे कोन सकती है। हाँ तो पहर लिए गर्मियां में भी, और गर्मियां वो आला लिया, ये गर्मियां आला, वो डाठा मार के जाइए बाजार में। ठीक है ना? ठीक सै। तेरा रंग भी काला हो जाएगा। प्रिया। हाँ जी। के करो हो? किमे ना, बैठे हाँ। यो के लेके घूम रहे हो थम? या तो अमानत है मेरी। हैं? अमानत है? हाँ। जानवरां तै इसमें पाणी कोनी पिया जाता, थोड़ा बड़ा ठेकरा ल्याओ। देखी डिम्पल। इसमें तो बहुत जानवरां पाणी पी लियो। के मतलब? मतलब कोनी समझ में आवे। यो ठेकरो ले और माँ नै रोटी दिए इसमें घाल के। हाथ लगा ले इसके। अरे भाई, देखिए यो फुट्योड़ा ठेकरा लिया यार, इतना। अरे फुट्योड़ा का मतलब के होया? ठेकरा में कुण रोटी खाया करे? ए भाभी, तन्नै ना बेरा, मिट्टी के बर्तन चाल रहे ना बाजार में, पर इसने खरीदणा ए ना आया, यो के ठा ल्याया तू? तन्नै कोन बेरा छोरी, तू रहण दे। माँ नै रोटी इसमें देणी है। मैं तो ना देती इसमें रोटी, पागल हो रहे हो के थम? तू कोन देगी रोटी? सही कह है भाई। ए छोरी, चुप रह। मेरी चालेगी इस घर में। डिम्पल देखिए, थम पागल तो नहीं हो रहे हो? मैं बता दी नै, इस घर में मेरी चालेगी, और मैं कहूँ नै न्यू करणा पड़ेगा। माँ नै रोटी इसमें देणी चाहिए, और बाबू नै भी। माँ तो ना खावे इसमें रोटी। और इसकी भी इसमें ही, इसमें तू खागी। ठीक है, तेरे खातर न्यारी थाली कोनी आवे। ले पकड़ियो। मेरे ते एक बात बताओ, किस बात का जोर आ रहा है थमने? घर का काम मैं करूं, बर्तन सारे मैं धोऊं, फिर के जरूरत है ठेकरा में रोटी देने की? महंगाई बहुत हो रही है, संदूक में धर दिए थाली, ठीक सै, और इसमें पकड़। उनने के बेच के आओगा ए छोरी, तू ना बोल। सुनो, महंगाई हो रही है ना, तो वो खर्चे कम कर लेंगे। ये नई रीत ना चलाओ, बाहर के देखेंगे ना। न्यू कोन माने तू। ठीक सै, ठीक सै, मैं तो। दोनों जणी उसमें रोटी खा लियो, और तू इसमें दे आइए रोटी। खड़ी हो। इसमें तो स्वाद ही ना लागेंगी, करकराट आओगा। हाँ, अरे होटल खोला क्यों है? खड़ी हो आगे ने, दोनों जणी जाओ और रोटी दे के आओ माँ नै, जाओ। तमने मैं बनाऊंगा, खड़ी हो। अरे होटल में ना रोटी बढ़िया को लागदी इसमें। चप्पल तो ले लियो। एक आदमी ने चप्पल पकड़ानी होना चाहिए। नीचे चली जाओ, ठीक रहोगी। मैं नू कहूँ थी, एक बार फेर सोच लो। मैं सोच राखी सै। फिर आगे चली जा। एक तो सै ना नू बात बात पै हाथ ठाण नै ना भाजो, किमे गलत कोन कहंदी मैं, बोलती कोन तू किमे। के बोलूं मैं, देखिए क्यूकर लेर जद नू कहता हम दिखा ली तरह। इसको तो गाडणे पड़ेंगे न्यारे के। नीचे चली जाओ। घर मेरा, काम मेरा, मैं जोकर करूंगा, उकर बणेगा काम। मैं चलाऊंगा, न्यू चलेगा काम। यो घर मेरा सै, ठीक? जै कोई फालतू बोल गया तो काट दूंगा। मैं तो सही सुख पा रही हूँ भगवान। के कर रही है भाग्यवान? बैठी हूँ और के करूँ? न्यू जम्मा उदासी ही। बस मैं तो भगवान का धन्यवाद करूँ थी कि बढ़िया बेटे बहू लिकड़े मेरी तो। यो तो अपणे कर्मां का फल सै। हाँ स्याणा, आपन अच्छे कर राखे हैं। छोरा कित जा रहा अपणा? भीतर ही है। के करे है? लाग रहा होगा किमे काम, रोटी का टाइम हो रहा है, वे दोनों जने अपनी रोटी टुक्का करती होंगी। ठीक। और खा लियो अपने ताती ताती भी। भगवान, मन्ने माफ कर दिए। तन्ने भी बेरा है, मैं अपनी मर्जी तै ना लेके जा रही रोटी, वो जबरदस्ती दिवावै है इसमें। कल नै लोग देखेंगे तो थूकें तो मेरे पे ही गए, उनने के बेरा। मेरे तो समझ में या नहीं आ रही, यो किसा बेटा है, इसने थोड़ी बहुत भी अपने माँ बाप की नू ना है कि इस तै बढ़िया तो के करूँ, इब लेकर जानी पड़ेगी ये तो। भाभी। देखिए। हाँ, यो देख लिया मन्ने। तू भी उसका कहना मानने लिया भाई का, टाल कर दे, वो तो घर नै भी कोनी, थाली में घाल के दिया, इसमें कोनी देनी माँ तै रोटी। ना, ना, जो एकदम तै आ गया तो तेरे तो रैपटे लागे हैं और मेरे उसके 10 नंबर वाले जूते टिकाएंगे। मेरे पर ना खाए जा। मेरा भी कहना कोन मानने के तू। एन्ने ना थाली में धर ले, इसमें रहने दे। और माँ तावली खा लेगी उसके आण तै पहले। ना, ना, मैं ना लेके जाऊँ थाली में। जब कह दी, तेरा भाई का छो कोन देखा तने, दिमाग खराब करने लाग रही। और माँ, माँ के कहेगी तने बेरा है? फिर मैं कह दूंगी, अक माँ तेरे बेटे ने कही है, मन्ने के मतलब है? जणु तो माँ मान लेगी कि हाँ, मेरा बेटा ने कही है। फिर तू कह दिए, तेरे आगे ही तो कही होगी तेरे भाई ने। हाँ, मैं कह दियूँ। क्यों कह दियूँ भाभी मैं? मेरी मर्जी ना सै माँ ठेकरा में रोटी खा, अर मन्ने बेरा पाट गया, तू भी न्यू चाह है अक इस समय खावे रोटी माँ। ए, मेरे पर इल्जाम लगाने की जरूरत ना है। आज तै पहले कदे दी है माँ तन्ने ठेकरा में रोटी? बहुत संस्कार है मेरे अंदर, समझ गई? खानदानी घर की छोरी हूँ, नुए कोनी मैं। तू कोन माने। डिम्पल। हाँ। मैंने कह दी ना, मैं कोन लेके जांदी। ना, यो मन्ने दे। या पकड़। तो तू ए दिया जा। मैंने वो पकड़ ले भाभी। मरवावेगी। हाँ, चाल। चाल तो गैल चाल बे। हाँ, तो चाल, चालण लाग रही। आगो। आजा। यो ठेकरा भी गैल लेके चल लगी। इन्हें तो उरे धरूंगी, चाल। के सोचा रहे हो? तमने के कही थी मैं? ये हुई ना बात, इसमें रोटी दो। खेत में जाए थे के? हाँ, खेत में जाए थे। टाइम पे जाया माँ, करो। बाबू, लो रोटी खा लो। बस तो मैं खेत में ठीक पावा, मैं चल्या। बेटी, इसमें क्यां तै रोटी पकड़ा मन्ने? माँ। बर्तन कोनी के? ना माँ, बर्तन तो है, पर नू है, इब थम बूढ़े हो गए, और माटी के बर्तन में रोटी खाओगे ना, तो वो हाड गोडे मजबूत रहेंगे। मैंने तो सुनी थी, है डिम्पल? बतांदी कोनी। डिम्पल, तू तो देख ले, तेरी माँ इसमें रोटी खाओगी के आए? माँ, हम ना तो साग। ए माँ, सारी झूठ बोले है या, इनकी प्लानिंग सै या, भाई है ना, इन्हें कह है जद या ठेकरा में रोटी ला के दे है। डिम्पल। मेरे तो कर्म ए माड़े हैं। बता, आज ये दिन देखने पड़ रहे मन्ने। डिम्पल, झूठ क्यों बोला? मैंने के अपनी मर्जी तै रोटी लेके दी ठेकरा में? तो तेरी मर्जी है, जब तू ही तो ले आई घाल के। अर माँ न्यू ना करे, मन्ने बेरा है, या खुद तो इसी थी, इन्हें भाई भी इसा ए बना दिया। बेटी, मैं तो न्यू कहूँ, हे भगवान, तू मन्ने ठा ले, जब मेरी सुनता हो तो। माँ, मेरी कोई गलती कोनी। ठीक सै जा, मैंने ठेकरा में ल्या दी तो ले जा इसने, जा, थाली में तू घाल ल्या दे। क्यों, तू है बहू तो घाल के नहीं ल्या सकती? देखिए माँ, पर मेरा है सबने डर लग गया उस तै, मन्ने मरवा दो तुम तो। यो तो बहाना है तेरा, ठीक है? आए बेटी, तेरी माँ कोनी के, हैं? जब तेरी माँ गेल नू होवे, तो तन्ने किसाक लागेगा, तन्ने नू बता। पर माँ, मेरी कोई गलती कोनी, थारा बेटा कह नू तो करना ही पड़ेगा। के सौदा है? हाँ जी, किमे सौदा कोनी, रोटी ल्या दी, देखो, यो सौदा है। क्यूकर आंसू टपका माँ? बेटा देखे ना, बर्तन में रोटी कोन दी थी। इसमें भी कोनी मिलेंगी। वो डिम्पल नू कह जी, थाली में लेके दूंगी मैं अपनी माँ ती रोटी, देखूंगी। तेरे समझ में कोनी आई? तो क्या हो गया भाई? थाली में लेके देगी के तू? बेटा, मैंने ऐसा कर के दिया जो मैंने इनमें इसमें रोटी मिलेंगी, इसमें खानी है तो, ना तो बाहर न चली जा। अरे भाई, कोई आके देखेगा तो के देखेगा? ए, मेरा घर है। इस माँ है वा थारी, जन्म दिया है थारी, नू किस तरह कर तू बनवाणी कोन बनवाणी? हाँ, हाँ। हाँ, तो बस तू मेरे गेली चल। तू मियाँ कोन बनवा, मैं बनवाई दूंगा। रोटी खानी तो खा ले माँ, ना खानी तो भूखी सो जा। ठीक? माँ देख ले, बहू की टूम टूम दिखगी, माँ कोन दिखदी इस भाई ने। दिख रही है। ना भाई, मैं आपे खा लूंगी। खानी पड़ेगी ना तो सारी खाए, हाथ में ले। अरे पाछी इसमें मिलेंगी तने। अरे छोरी, काम कर ले घर का। अरे खड़ी खड़ी के बात मारे, जाके ने। दादा पानी घाल बनाऊंगा। हाँ, करो जी। माँ, चुपचाप खा लेना चाहिए, इसमें भी मिलनी बंद हो जाएंगी, फिर क्या करेगी, भूखी ना मरेगी? खा ले, क्यों है? आजकल माटी के बर्तन चल रहे हैं, वे समझ के खा ले। मैं छोरा ने के कह दूं, जिस दिन तै तू इस घर में आई है ना, उस दिन तै म्हारा नाश शुरू हो गया था होना। तेरी वजह तै होण लाग रही हो सब किमे। तेरे घर का नहीं सही लखण दिए के, हैं? आगे जाके अपनी सासू के लिए नू करिए। माँ, मेरे घर क्यां ती किमे कहण की जरूरत नहीं है। गलती करूंगी तो सौ बे सुन लूंगी, और बिना गलती के ना सुनूं। मेरे संस्कारां पे तो बहुत जल्दी आंगली ठा दी, और खुद की औलाद बैठे बैठी इतने किमे कहेगी, किमे ना बोल सकी उसने तो तू। के बोल दूं मैं छोरा ने? फिर मैंने क्यां तै कहा है? तेरी सिखाई बोलण लाग रहा है वो। हाँ, हाँ, मेरी सिखाई। फालतू नहीं, बता किस है? पागल हो रहे हो के? तन्ने न्यू कही थी ताता पानी करे। देखिए, माँ को मारण लग रहे हो। न्यू ही रहेगी, इस घर में रहेगी तो। भाई, मारे क्यों है माँ? ए छोरी, तन्ने बार बार समझा रही है। बेटी, तू ना बोले। हाँ, ये बस, ये पकड़ लो। इसकी सुनने की जरूरत नहीं है। और तन्ने तेरा ये सारा मांड लूंगा, समझ में आ जाएगी। ठीक है? भाई, तू बावला क्यों हो गया? माँ के ऊपर हाथ कौन उठाया करे? ए छोरी, फालतू नहीं आड़े जुबान ना काढ दिए, ना इसे रह देती कह दूंगा, जिंदगी भर पछताओगी। मन्ने कोनी बेरा तेरा छोरा ऐसा लिकड़ेगा। जब बेरा होता ना, मैं तो आंदे गूंठा दे देती इसका गला में। मन्ने कोनी बेरा था बेटी, मैं के करूँ इब, अर के जाऊँ। देख, अर तेरा बाबू भी लिकड़ गया, वो भी मेरा साथ कोन देता। ए माँ, रोया ते के होगा? मेरे तो नहीं समझ में आ रही, इस घर में के बड़ गया। पहले तो भाई इसा ना था। क्या कर्म हुई से, इसने अपनी ओर कर लिया यो छोरा। मेरा बेटा ऐसा कोन था। मन्ने तो न्यू हाथां पर राख्या छोरा, क्यां की कमी कोनी छोड़ी। इस बहू का कारण हो रहा सब किमे। ए माँ, मन्ने भी थप्पड़ मार दे सै, कदे किमे कह दे, कदे किमे कह दे। अर नौका से घणी बोली ना, तो तन्ने भी इसमें ही टूक देंगे। तू ना बोलिए बेटी, मैं देख कोनी पाऊंगी तन्ने इस हाल में। ए माँ, क्यों ना बोलूं? ना बोलांगे तो दूना और करेंगे ये तो। ये दूना करेंगे, देखे कोनी कितने मारे हैं मेरे, जो तेरे मार दिए तो। कोई ना माँ, मैं भी खा लूंगी, पर मेरे तो देखा कोन जा। देख मैं, आए, मैं कहने जोगी थी। मन्ने तो इतने बढ़िया बढ़िया बर्तना में रोटी खाई है और यो ठेकरा जाके गेर दिया उरे। बेरा कोनी इसे कितने माड़े कर राखे मन्ने। मैं न्यू सोचू थी कि बढ़िया बेटे बहू है मेरे तो। आज दिखा दिया इनने अपना रूप। आगे किस तरह पार पड़ेगी मेरी, तू बता। और किस तरह तू रहोगी? माँ, देखी जागी आगे की। तू न्यू ना करे, चुप हो जा। ए माँ, न्यू ना करे, बाबू ते बात करूंगी मैं, बाबू समझा देगा भाई ने, बस तू रोवे ना, चुप हो जा माँ। इब तो मन्ने न्यू लागे मेरी किस्मत में रोना ही लिख रहा है। ना माँ, किमे ना हो, मैं रही ना, भाई यार ना करेंगे तो मैं करूंगी तेरा काम। तू भी ना रो, तो चुप हो जा। लाडो, मेरा कौन था बेटी? देख, मेरे कारण तन्ने भी ये दिन देखने पड़ रहे हैं। ना माँ, सब किम ठीक हो जाएगा। बाबू ने कहूंगी मैं। ना माँ, मन्ने भूख कोनी। के रोटी खा ले, सूखी रोटी दे राखी है, प्याज भी कोनी गेल्या। ए माँ, ले मैं चा बना के ल्या दूँ, उसते खा लिए। मेरे तो कोनी खाई जा रोटी। तू नू कर, तू खा ले रोटी, मैं सोऊं थोड़ी बार। खा राखी है माँ रोटी, जब जी राजी कोनी के टूक भावैंगे। बेटी, नू किस तरह चलेगा फिर? जीना है और जीण खातर दो टूक तो खाने ही पड़ेंगे। चाहे ठेकरा में दो और चाहे ना दो रोटी। माँ, जा तू। आराम कर ले, न्यू ना कर। ठीक सै, आसंग भी कोनी मेरी तो। न्यू कोनी मानना ये, किमे और कार्रवाई करनी पड़ेगी। किमे ना किमे तो करांगे। किम्मे ना कर तू, मैं कहूँ ना वो काम कर दे। मैं अपने घर जाऊँ सूं, बात खत्म। राजी रजा में भेजा तो ठीक, ना मैं अपना घर क्यां ने बुला लूंगी, पंचायत करके ले जाएंगे। मैं तन्ने कह दी ना, तू टूमा खातर करे है, मैं आपे गड़वा दूं, कह दी। मैं किम्मे टूमा खातर ना करती। हैं? तू तेरी माँ पे हाथ ठावे, तेरी भाण पे ठावे, कल ने तू मन्ने बक्सेगा, मेरे पे भी हाथ ठावेगा। इतनी चप्पर चप्पर ना बोले, ठीक सै? क्यों ना बोलूं? ना। बोलूंगी। चुप है। मन्ने चुप करने की कोशिश ना करे, समझ गया? तेरी माँ भाण ओटती होंगी, मैं कोनी ओटूं। खानदानी घर तै सूं मैं, ठीक सै? कदे न्यू तू मंजू पुंजू मान लियो। अरे वो दीपक भी आओगा। अच्छा, इसे ही होया करे के खानदानी घर, जिनमें माँ बाप की भी कदर ना होवे। रहन दे ना, तेरा मुंह तै खानदानी नाम भी अच्छा ना लागता। चुप हो जा। एक तो आंगली नीचे करके बात कर, समझ गया? दो काट दूंगा इन्हें, चल जा। अच्छा? हमने इसी जरूरत इसी बन्नी की। तो मन्ने भी जरूरत कोनी ना इसे घर की, ना तेरे जिस अरे मारण दे, अरे दीपक। मारण दे भाई। क्या भाई, क्या तो मार बेफाम में? अरे दीपक, तू छोड़ भाई। अरे रुक जा। ना तू छोड़ के झांझ पाड़ेगा यो। खानदान पे बात करे तू, खानदान देखा ही म्हारो। मेरी बात सुन, मैं अपना घर जाऊं हूँ, संभाल तेरा इस खानदानी परिवार ने। दीपक, तू मन्ने छोड़ दे एक मिनट। बैठ जा भाई, आराम कर। जान दे जागी तो। बात क्या होगी? आ जा भाई, बैठ जा। किमे बात कोनी भाई, बात खानदान की कर रही थी। फिर किसे बात पर भी कही होगी। किमे बात कोनी दीपक, मैं दबकी को रहनी हो। तो भाई थम ही कौन दाब, सारा घर ने थम दाब रहे हो। अरे माँ कन जाके ऐसा किमे कही थी के तन्ने? ना, मैं कोनी जाके आया। मैं जुकर करूँ ना, न्यू रहेगा घर में। ठीक सै भाई? हाँ। कदे आगे बोल रहा है कोनी भाई मैं तो। बस ठीक सै भाई, बड्डा भाई के मानना ना तो सुख पाओगा। मैं सही करूँ इस घर में, ठीक? बाबू भी कोनी बोला, तू भी ना बोलिए, जब बोल गया तो जमीन का टुकड़ा नहीं दूंगा, बता दी है। ठीक? ठीक है भाई। ठीक सै भाई। वो किताबां खातर पीसे लेना आ रहा, वो तो दे दो। पीसे तो रामफल के लिए ही उधार में, मैं आप दे दूंगा। ठीक सै? ठीक सै, जा। बेरा ना किसे ने किमे करा दिया, के हो गया? ना इसा तो ना था ब्याही आई जद। पागल हो गया बस वो, उसके बस की बात कोनी। अरे ब्याह लेंगे दूसर की तै। मैं देखूं। माँ, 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 क्या हो गया? अरे, किस तरह बैठी है? बेटी, पूछे ना, बस ये मेरे कर्मा की सजा है। कर्मा की सजा? माँ, खड़ी हो, चल तू। ना किस तरह बेटी। किमे दुख है क्या तेरा? बेटी, मैंने स्प्रे पी लिया। स्प्रे? माँ, तू चल डॉक्टर के चल, चल। ना, ये तू समझ ले, जो जिसा करे ना, उसा ही भरे है। माँ, ये क्या लग रही है तू? मेरे क्यों समझ में नहीं आ रहा? जिसा मेरी गैल करया, उसा हो गया ना तेरी गैल। माँ, इब तो माफ कर दे, धरती को तो माफ कोनी करया। मैं तो माफ कर दी, ये देखण आले हैं, ये माफ करेंगे बेटा। बाबू। हाँ बेटा। के करे है? कुछ नहीं भाई। अरे तू के करे है? के ले रहा है? यो बाबू, तै कही थी ना, जो तै मन्ने काम की कही, वो काम मैंने पूरा कर दिया बाबू। कौन सा? जो तै मन्ने बताई थी। अच्छा। दादी गेल जो कहानी हुई थी। हाँ। तेरे कहने जो काम करया था बाबू, अरे ये वो है बाबू, जिसते ये शुरुआत हुई थी। अच्छा। इब इसका के करना बाबू, माँ तो चली गई दुनिया ते। वा तो उसे दिन जा ली थी भाई, जिस दिन मेरी माँ का नंबर आया था। मेरी माँ मरी थी, उसे दिन जा ली थी वा तो। मैं तो बाट देखूं था थारी। बाबू, मैं न्यू चाहूँ हूँ, अपने बनी नहीं इसी किसे में ना बने, और इस ठेकरे ने फोड़ द्यां हाँ। और फोड़ इसने, नाश कर दिया जी। ले बाबू, आज के बाद कोई ठेकरे ने रोटी नहीं देगा। ठीक सै, औरां कै भी अक्कल लागेगी। ठीक सै बाबू।